शिकारपुर जाए डाए फ़लसफ़ी जावेद भुट्टो जी बी वर्सी सूफ़ी बुडल फ़कीर स्काउट लाइब्रेरी पारां डिवीज़नल स्काउट शिकारपुर में मल्हाई वई। वर्सी जी तक़रीब में इमदाद काज़ी, ज़ाहिद सिंधु, बदरुद्दीन ओजण, मज़हर ओजण, मुमताज़ मंगी समेत शाइरनि, अदीबनि ऐं शहरवासियुनि शिरकत कई। उन मौक़े ते संदनि चवणो हो त शेख अयाज़ जो पैदा थियणो, आगा सलीम जो पैदा थियणो, ऐं सियासतदान में अल्लाह बख्श जो पैदा थियणो, या फ़लसफ़े में जावेद भुट्टो जो पैदा थियणु जेको आहे यकीन आणो तव्हां त इन मिटी जी ख़ूबसूरती आहे। जावेद तमामु हिकु जीनियस माण्हू हो। हुन उहो शिकारपुर में बि जॾहिं ईंदो असांजी हुन सां मुलाक़ातूं ॿ खनि मुंहिंजूं मुलाक़ातूं आहिनि, पर उन्हनि में हुन असांखे ॾाढो मोहे विधो। इंतहाई नफ़ीस माण्हू हो ऐं सादो रहंदो हो। हिन जी का बि वॾी ख़्वाहिश कान हुई। इहो आहे त माना शिकारपुर जे अंदरि जावेद जे हवाले सां का यादगार ठहिणु खपे, का लाइब्रेरी, को कार्नर, उन जूं शयूं उते मौजूदु हुअणु घुरिजनि। वर्सी जी तक़रीब में शिरकत कंदड़नि घुर कई त सिंध ऐं वफ़ाक़ी सरकार खे जावेद भुट्टो जे क़ातिल खे सज़ा ॾियारण लाइ किरदारु अदा करणु घुरिजे। कैमरामैन रफ़ीक मंसूमरो सां गॾु सारंग बप्पड़, सुन टीवी न्यूज़, शिकारपुर।